अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अवां ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम इसहाक कोलाची सां गॾु। नाज़रीन, पहिरियां केपी खां पोइ जेका बलूचिस्तान में सूरत हाल थी, बरसात खां पोइ जेका फ्लड वारी सूरत हाल हुई, 500 जे लॻभॻि, ऐं बल्कि 500 खां वधीक जेके माण्हू आहिनि उहे ख़ैबर पख्तूनख्वा में फौत थी विया ऐं उन सां गॾोगॾु केतिरा ई ज़ख़्मी थी विया। कई माण्हू जेके आहिनि अञा ताईं लापता आहिनि। केपी जी जेका सूरत हाल थी ख़ैबर पख्तूनख्वा में ऐं उनखां पोइ वरी सूरत हाल बलूचिस्तान में थी, ऐं हींअर जेका सूरत हाल सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में थिए पई, ख़ासि तौर ते कराची। पाण गुज़िरियल प्रोग्राम में भी इहा ॻाल्हि कई, कराची में भी जेका सूरत हाल थी बरसाति जे करे जेके रोड रस्ता हुआ पाणी हेठि अची विया, उन सां गॾोगॾु हादसा पिणु पेश आया। जेके कराची जा मेन शाहरा हुआ, शाहर फैसल थी वियो, गुलिस्तान जोहर थी वियो, डिफेंस जा इलाइक़ा थी विया, मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पाणी भीजी वियो, जंहिंजे करे अवाम शदीद मुश्किलात जो ऐं परेशानी जो शिकार रहियो आहे। उन सां गॾोगॾु बरसाति अॼु बि थी आहे। बरसाति जो जेको टाइम पीरियड आहे उहो मौसमियाती खाते पारां इहो बि ॿुधायो पियो वञे त जेको बरसाति आहे उहा अञा कुझु ॾींहं ॿिया बि हलंदी ऐं सिंध में अञा कुझु ॿिया स्पेल अचण जा इम्कान आहिनि। ऐं जेके हींअर स्पेस ईंदा, ख़ासि तौर ते 24 अगस्त जेको स्पेल ईंदो उहो जेको गुज़िरियल भेट में उनखां वधीक हूंदो, 50% अञा वधीक बारिश थी सघंदी। ऐं उन सां गॾोगॾु जेके मौसमियाती तब्दीली जा वफ़ाक़ी वज़ीर आहिनि मुसद्दिक़ मलिक साहब, उन्हनि बि इहा ॻाल्हि कई आहे त 10 सेप्टेंबर ताईं बरसाति जो सिलसिलो ईअं ई जारी रहंदो। ऐं उन सां गॾोगॾु वॾी ॻाल्हि इहा आहे त जेका मौसमियाती तब्दीली आहे, पाण मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में जाइज़ो वठंदा पिया थो त मौसमियाती तब्दीली में जेके एफर्ट्स आहिनि उहे घटि वरिता पिया वञनि, जंहिंजे करे ही बरसाति वारी सूरत हाल थी ऐं जेका ही फ्लड थिए थी। ऐं ख़ासि तौर ते केपी हुजे या उनखां अलावा इस्लामाबाद हुजे या मुल्क जा ॿिया अहिड़ा इलाइक़ा हुजनि जिते पहाड़ खे, जेके जबल आहिनि उन्हनि खे खोटियो वञे थो, ऐं जंहिंजे करे पत्थर जेके आहिनि उहे बरसाती रेले में बरसाति जे करे पाणी सां गॾु उहे आबादी तरफ़ अचनि था ऐं उनजे करे जाननि जो नुक़सानु थिए थो। केपी में पाण सूरत हाल ॾिठीसीं, केतिरी ॻोठनि जा ॻोठ जेके आहिनि उहो पाणी हेठि अची विया, केतिरियूं इमारतूं किरी पियूं, त तमामु घणो नुक़सानु थियो। ऐं उनखां पोइ कराची में वरी बरसाति थी, अॼु बि बरसाति जारी आहे। अञा बि कराची समेत जेके भी मुख़्तलिफ़ शहर आहिनि उते अञा बि बरसाति जो सिलसिलो जारी रहंदो। पाण इन मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं त जेकी बरसाति हींअर जेका थी आहे या उनखां अलावा जेका अञा थींदी, जीअं मुसद्दिक़ मलिक साहब चयो आहे वफ़ाक़ी वज़ीर, 10 सेप्टेंबर ते बरसाति थींदी ऐं वधीक स्पेल अचण जा पिणु ख़दशा आहिनि। जेकॾहिं वधीक स्पेल ईंदा सिंध में त हुकूमत, सिंध हुकूमत हुजे या वफ़ाक़ी हुकूमत हुजे, सिंध जा इदारा हुजनि या वफ़ाक़ी इदारा हुजनि, केतिरो मुतहरिक आहिनि ऐं छा हंगामी सूरत हाल खे मुंहुं ॾियण लाइ तयारु आहिनि। इन मामले ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। पाण खे प्रोग्राम में जॉइन कयो आहे मैडम ज़ारा हसन साहिबा, जेके एक्सपर्ट आहिनि NDA में, और उनसे गडोगड GM भी आहिनि NDA में। मैडम, बहुत शुक्रिया शो में ज्वाइन करने के लिए। बहुत बहुत शुक्रिया, आपने मुझे दावत दी है। अच्छा मैडम, सबसे पहले तो हमें ये बताइएगा, इस हवाले से एनालिसिस दीजिएगा कि ये जो सूरत हाल है, कराची हो, केपी हो, ऑल ओवर जो पूरे मुल्क की सूरत हाल है रेन के हवाले से, वो क्या है, और दूसरा हमें ये भी बताइएगा कब तक बारिश जो है वो एक्सपेक्टेशन है कि होगी। और सुनने में ये भी आ रहा है कि सिंध की तरफ एक और स्पेल भी आने जा रहे हैं, तो आप क्या कहेंगे इस हवाले से, क्या एनालिसिस है आपका? जी, सबसे पहले जो आपने बात की है क्लाइमेट चेंज की, उसके हवाले से मैं आपको बताऊंगी कि ये अभी कोई नई टर्मिनोलॉजी नहीं है, ये काफ़ी अर्सा पहले से जो है कुछ डेकेड से यूज़ हो रही है। और अभी जो नई टर्म आ रही है वो तो क्लाइमेट वेरिएबिलिटी है। क्लाइमेट चेंज में आपके पास जो एनालिसिस के मुताबिक जो ग्लोबल टेम्परेचर है वो बढ़ रहा है, ठीक है, और वो कुछ, और ये मुख्तलिफ ममालिक में वेरी कर रहा है। अगर पाकिस्तान की बात की जाए तो वो 1.9 डिग्री सेंटीग्रेड का जो एवरेज टेम्परेचर है वो बढ़ रहा है सालाना, जो कि काफ़ी ज़्यादा है, जिसकी वजह से हम इम्पैक्ट देख रहे हैं। जो हमारे ग्लेशियर्स हैं नॉर्थ में, जो स्नो कवर हैं वो पिघल रहे हैं, वो मेल्ट हो रहे हैं। अब इसके साथ साथ दो फिनोमेना हैं इस हाई टेम्परेचर की वजह से जो हो रहे हैं। एक फिनोमेना है जिसको हम लोग हॉरिजॉन्टल फिनोमेना कह रहे हैं, जो कि स्नो मेल्टिंग हो है, उसकी वजह से पानी बढ़ रहा है दरियाओं में। और जो आप अगर नॉर्थ में देखेंगे तो फुट हिल्स में लोगों की आबादियां हैं, विलेजेस हैं, उसकी वजह से उस पर असरअंदाज हो रहा है। दूसरा जो एलिमेंट है क्लाइमेट चेंज की वजह से वो प्रेसिपिटेशन यानी डाउनपोर यानी बारिशों का होना है। अब अगर आप इस साल या पिछले साल का
موازنہ کریں گے تو آپ دیکھیں گے کہ یہ بہت زیادہ پیٹرن چینج ہو چکا ہے. یعنی کہ جو پہلے ہم 2010 کا سیلاب ہم نے دیکھا, 2014 کا, 15 کا, اینڈ دین 22 کا جو سپر فلڈ تھا, یہ سارے کنوینشنل فلڈز جو ریور اینڈ دریا جو ہے وہ سویل ہو جاتا تھا, جو وہاں پہ انکروچ تھی وہ اس سے تباہ ہوتی تھی. بٹ اس سال یہ بہت ڈفرینٹ فینومنا شو کر رہے ہیں, یعنی کہ لوکلائز ایونٹس ہو, اس میں کلاؤڈ برسٹ جو کہ کافی ایک ٹرم یوز ہو رہی ہے, کلاؤڈ برسٹ ہو رہے ہیں آپ کے پاس. میں آپ کو اس کے ساتھ کلاؤڈ برسٹ کی ڈیفینیشن ایک لے مین کے لیے یہ ہے کہ جب WMO کے مطابق, یعنی کہ ورلڈ میٹرولوجیکل آرگنائزیشن کے مطابق 50 ملی میٹر بارش اگر 1 گھنٹے سے لیس دین 1 آور میں ہو جائے, یہ کلاؤڈ برسٹ ہوتی ہے. اب اس کے پیچھے ڈفرینٹ سائنس ہے, فزکس ہے, کہ جب آپ کی گرم ہوائیں جو ہیں جو کہ موئسچر میں شامل, جو ایٹماسفیئر میں خلا میں شامل ہوتی ہیں, جب وہ موئسچر کو ریٹین کرتی ہیں لانگر ٹائم کے لیے تو ایک دم سے برسٹ کر دیتی ہیں. اٹ از کالڈ کلاؤڈ برسٹ. اب یہ مختلف ٹیرن پہ بھی ڈپینڈ کرتا ہے. نارتھ میں اس کا ڈفرینٹ ٹیرن ہے, جو آپ کے پاس پلین ایریاز ہے وہاں پہ ڈفرینٹ ہے. تو یہ دو وجوہات ہیں جس کی کلائمیٹ چینج کی وجہ سے دو ہم پرابلمس دیکھ رہے ہیں, ایک ہاریزونٹل اور ایک ورٹیکل. ہاریزونٹل جو ہے وہ پگھل جو رہی ہے آپ کے پاس گلیشیئر سنو, اور وہ پانی آپ کا نیچے جو ہے وہ فٹ ہلز پہ جو ولیجز ہیں ان کو ڈسٹرب کر رہا ہے یا ریور لائن فلڈنگ میں. اوپر اس کے اوپر ایک اور ایلیمنٹ ہے, وہ ہے کلاؤڈ برسٹ کے ایونٹ یا بارش جو ہو رہی ہے اس کے ایونٹس. تو یہ دو وجوہات ہیں جس کی وجہ سے ہم پاکستان میں اس سال آپ نے لوکلائز ایونٹ رین ایمرجنسیز دیکھی ہیں. نارتھ میں بابو سر کا واقعہ دیکھا ہے جو کہ فلیش فلڈنگ کا تھا, KP میں, بنیر میں, باجوڑ میں. دین ابھی جو کرنٹ سپیل گزرا ہے, میں آپ کو یہ بھی بتاتی جاؤں گی, جو کرنٹ سپیل گزرا ہے 7واں سپیل تھا پاکستان میں. اس کی وجہ سے ہمارے سندھ جو مقامات ہیں, ڈسٹرکٹ ہیں, وہاں پہ کافی اربن فلڈنگ, لوکلائز اور رین ایمرجنسیز ہوئی ہیں, جس میں کراچی ہے, تھٹا, سجاوٹ, بدین, یہ مقامات شامل ہیں. اس کی وجہ سے جو ابھی تک ہمارے پاس اموات آ رہی ہیں سندھ میں وہ 3 آ رہی ہیں, اور جو انجریز آ رہی ہیں وہ 7 آ رہی ہیں. یہ سارا ڈیٹا جو ہے آپ کو ہماری ویب سائٹ پہ ملے گا, جس میں ہماری ڈیلی کی سٹرپ بھی شیئر کی جا رہی ہے. اچھا, ایک تو یہ چیز. ابھی جو نیکسٹ سپیل آنے لگا ہے وہ 23 تاریخ سے دوبارہ انٹر ہو رہا ہے پاکستان, اور وہ بھی آپ کا صرف حال سے, یعنی کہ صرف مشرقی نہیں ہوگا بلکہ مغربی ہوگا, ویسٹرن سسٹم ہے. تو اس میں وہ نارتھ سے سٹارٹ ہوگا, جس میں بلائی جتنے بھی مقامات ہیں, چاہے وہ آزاد کشمیر ہو, گلگت بلتستان اور خیبر پختونخوا کے دوبارہ وہی مقامات پہ وہ سسٹم اسٹرانگ ہوگا. اس کے ساتھ ساتھ جو پوٹھوہار ریجن ہے, یعنی کہ سینٹرل اور نارتھ ایسٹرن جو بیلٹ آ رہی ہے پاکستان میں, جس میں راول پنڈی, اسلام آباد, لاہور, ناروال, یہ جتنے بھی مقامات آ رہے ہیں, یہاں پر یہ سسٹم کافی اسٹرانگ ہوگا. اب اس کے ساتھ ساتھ ابھی اگر آپ ریور اینڈ فلڈنگ کی اسٹیٹ دیکھیں, دریاؤں کا اگر آپ ہیڈ ورکس کا دیکھیں, تو باقی تو ابھی نارمل ٹرینڈ میں, لیکن جو ستلج, جو ہمارا دریائے ستلج ہے, وہاں پہ ابھی جو لیول چل رہا ہے وہ لو لیول چل رہا ہے, یعنی کہ نچلے درجے کا جو ہے وہ سیلاب یعنی فلڈ فلو لیول ہے. لیکن ہم یہ فورسی کر رہے ہیں جیسے کہ سسٹم یا اسٹرانگ ہوگا, اور پیچھے اسپل ویز بھی کھلے جا سکتے ہیں پونگ کی, کیونکہ پونگ جو ہے وہ اپنی میکسیمم اسٹوریج پہ جا چکے ہیں, پونگ ڈیم جو کہ انڈین سائڈ پر ہے. تو اس کی وجہ سے بھی وہاں پر ایک ہم درمیانے درجے کا سیلاب دیکھ رہے ہیں. ہم نے یہ ساری انفارمیشن جو ہے وہ متعلقہ اداروں کے ساتھ, ریسکیو کے ساتھ, اور جو بھی لوکل ایڈمنسٹریشن کے ساتھ ہیں ان کے ساتھ شیئر کر دی ہیں. اور اس کے ساتھ ساتھ میری یہ بھی التماس ہوگی کہ پلیز ہماری موبائل ایپ ہے NDMA کی, جس کا نام ہے پاک NDMA ڈیزاسٹر الرٹ, جو اینڈرائڈ اور iOS دونوں پہ موجود ہے, اس کو پلیز انسٹال کریں. یہ جتنی بھی انفارمیشن جو بھی میں بات چیت کر رہی ہوں یہ اس میں موجود ہے, اس میں ہم 24/7 الرٹ دے رہے ہیں, اس پہ عمل کیا جائے. اچھا, اس کے ساتھ میڈم یہ بھی ہمیں بتائیے گا, ابھی جو آپ نے 23 کے حوالے سے بتایا کہ ایک نیا اسپیل سندھ میں آئے گا, اور دوسری طرف اگر بات کی جائے تو 23 کے بعد ہمیں یہ بھی سننے میں آ رہا ہے 24 کو بھی ایک اسپیل آئے گا سندھ میں, اور وہ جو ہے 50% جو رین ہوگی وہ زیادہ ہوگی. اس بات میں کتنی حقیقت ہے؟ اور دوسرا ہمیں یہ بھی بتائیے گا کہ کل جو ہمارے موسمیاتی تبدیلی کے وفاقی منسٹر ہیں مصدق ملک صاحب, انہوں نے بھی ایک بات کہی ہے کہ 10 سپٹمبر تک جو ہے یہ برسات کا سلسلہ جاری رہے گا. تو آنے والی پریڈکشنز آپ کی کیا ہیں 24 کے حوالے سے, جو اسپیل ہے اس کے حوالے سے کیا حقیقت ہے؟ اور دوسرا یہ بھی بتائیے گا یہ جو بارشوں کا سلسلہ ہے جس طریقے سے چل رہا ہے یہ کب تک جاری رہے گا؟
जी बिल्कुल, ये आप सही फरमा रहे हैं। जो अभी हमारे जो है 7 स्पेल हो चुके हैं मानसून के, और अभी हम मजीद जो है यानी 10 से 15 तारीख तक, यानी कि जो कि मानसून का पीरियड भी है 15 सितंबर तक, उसमें हम फोर्सी कर रहे हैं बारिशें। ये जो अगला स्पेल 8वां स्पेल जो है वो 23 से स्टार्ट हो रहा है, ये 27 तारीख तक होगा। इसके बाद नया स्पेल आएगा जो कि सितंबर में होगा। अब अगर सिंध की खास तौर पे बात की जाए तो सिंध में ये सिस्टम जो है वो 23 को नहीं है। सिंध में ये 25 से 26 तारीख को दाखिल होगा, और उसमें मॉडरेट रेनफॉल होगी। जैसा कि आपको पता है कि सिंध की कुछ ऐसे जहां पर अगर 30 मिलीमीटर बारिश भी हो जाए तो वहां पानी खड़ा हो जाता है। तो बिल्कुल उसके हवाले से जो है मैं दोबारा कहूंगी कि हमने एडवाइजरी जारी की हुई है, उस पर खासतौर पे अमल किया जाए। हमने वो तमाम चोकिंग पॉइंट्स, वो ड्रेनेज पॉइंट जहाँ पे पानी खड़ा हो सकता है, जहाँ अर्बन फ्लडिंग हो सकती है, उस पर हमने तज्जिया किया हुआ है, उन पॉइंट्स को हमने हाईलाइट किया हुआ है उस एडवाइजरी अलर्ट में। तो आप उससे ये मजीद इंफॉर्मेशन जो है वो हासिल की जा सकती है। अच्छा, आखिर में मैडम हमें ये भी बताइएगा, जैसे आपने क्लाइमेट के हवाले से बहुत अच्छा तज्जिया दिया, तो ये आपका हमारे सिंधी लैंग्वेज में, और हमारा जो इदारा है वो सिंधी लैंग्वेज का लीडिंग इदारा है, और आपका ये पहला इंटरव्यू है। आपने हमें टाइम दिया, इसके लिए तो आपका मैं थैंकफुल हूँ। लेकिन इसके साथ हमें आखिर में ये भी बताइएगा कि सिंध के लोग हैं या ओवरऑल हम नेशनल लोग हैं, जितनी भी पाकिस्तानी कौमें, उनको क्लाइमेट के हवाले से आगाही के लिए कौन से इकदामात उठाने चाहिए, और दूसरा क्लाइमेट से निपटने के लिए क्या रोल प्ले कर सकते हैं बतौर इंडिविजुअल या नेशनल लेवल पर? बहुत अच्छा सवाल आपने किया है। बिल्कुल, देखिए नॉलेज तो हासिल हो जाता है, थ्रेड की भी बताया जाता है, लेकिन उस पे जो राय अमल है, यानी कि जो रिस्पॉन्स है, ये जो मिटिगेशन मेजर्स हैं, अब मेरे ख्याल से उस पर काम करना चाहिए। और मैं आपको से अर्ज करूंगी कि एक सोशल एक फिनोमेना है जिसको कैपिटल फिनोमेना कहते हैं, सोशल कैपिटल कहते हैं, जिसमें ना सिर्फ ऑर्गेनाइजेशन का या गवर्नमेंट इदारों का काम है, बल्कि एक इंडिविजुअल लेवल से, पहले एक इंडिविजुअल है, फिर सोसाइटी है, और फिर ऑर्गेनाइजेशन है। ये तीनों उस कैपिटल का हिस्सा है, और इन तीनों सेक्टर्स को मिलके काम करना होगा। जितने भी क्लाइमेट सेक्टर्स हैं, क्लाइमेट चेंज से निपटने के लिए एक रेजिलिएंट नेशन बनाने के लिए, उसके लिए अगर आप इंडिविजुअल लेवल पे देखें तो हम ये छोटे छोटे मेजर्स ले सकते हैं। यानी कि हम वो ड्रेनेज पॉइंट्स को क्लियर कर सकते हैं, हम वो चोकिंग पॉइंट्स को क्लियर सकते हैं। फॉर एग्जांपल, हमारे घर के अगर बाहर कोई नाली ऐसी है जिसकी सफाई जो है वो करनी चाहिए, तो वो टाइम से जब भी आपको कोई अलर्ट इशू हो या मौसम की सूरत हाल दी जाए, उसके मुताबिक कोशिश करें। अगर आपकी छत के ऊपर गंद इकट्ठा हुआ है उसको क्लियर करें ताकि पानी न इकट्ठा हो, बाहर गलियों को साफ रखा जाए। इसके साथ साथ दरख्त लगाए जाए, क्योंकि दरख्तों की कटाई भी जो है वो भी एक बहुत बड़ा रीज़न है ये क्लाइमेट चेंज और बढ़ते हुए दर्जे हरारत का। तो ये छोटे छोटे स्टेप जो हैं वो हम ले सकते हैं। और ख़ास तौर पे जब भी कोई अलर्ट दी जाए तो कोशिश करें कि बच्चों को बाहर भी ना जाने दें, क्योंकि अभी आपने देखा होगा कि कराची में ही कुछ इलेक्ट्रोक्यूशन के हादसे भी हुए जिससे काफ़ी बच्चों को नुकसान पहुंचे। तो ये छोटे छोटे मेजर्स हैं, इन पर अगर हम अमल करेंगे तो मुझे पूरा यकीन है हम किसी भी बड़े नुकसान से बच सकते हैं। ठीक है, बहुत शुक्रिया मैडम ज़हरा हसन साहिबा हमें शो में ज्वाइन करने के लिए। नाज़रीन, अमा मैडम ज़हरा हसन साहिबा जूं ॻाल्हियूं ॿुधियूं जेके एनडीए मां रिप्रेज़ेंट कनि पियूं, ऐं उन सां गॾोगॾु उन्हनि उते ओवरऑल जेके भी इहे मेयर्स आहिनि, इंस्ट्रक्शन्स आहिनि, उन्हनि वेबसाइट से ॿुधायूं आहिनि, पर उन सां गॾोगॾु उन्हनि जो इहो चवणो आहे त सिंध में अञा वधीक जेके बरसातुनि जा स्पेल अचणा आहिनि, इहे जेके भी बरसातूं थियनि पियूं, इहे अनएक्सपेक्टेड जेके बरसातूं आहिनि उहे मौसमियाती तब्दीली जे करे थियनि पियूं। सो इन मामले ते पाण अञा वधीक डिस्कशन कंदासीं। हिते वठंदो शॉर्ट ब्रेक, स्टे विथ अस।